एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। गाड़ी चलत भीड़ सुन रोक दिहस। गाड़ी चलत भीड़ सुन रोक दिहस। मोतिहारी जिला के लइका सीधे ठोक दिहस। मोतिहारी जिला के लइका सीधे ठोक दिहस। म्यूजिक बाय राजेश साहनी। चलेला हमन के राज हो, करना गरम मिजाज हो। ना तो सुनाए बबुआ चली साहस आज हो। चलेला हमन के राज हो, करना गरम मिजाज हो। ना तो सुनाए बबुआ चली साहस आज हो। कोई कुछ हो गड़बड़ सोचली हस। होई कुछ हो गड़बड़ सोचली हस। मोतिहारी जिला के लइका सीधे ठोक दिहस। मोतिहारी जिला के लइका सीधे ठोक दिहस। म्यूजिक बाय राजेश साहनी। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। राज राजधानी कहतावे कहानी। बतिया के मान लो होई परेशानी। राज राजधानी कहतावे कहानी। बतिया के मान लो होई परेशानी। राइटर रूप से सुख दिहस। राइटर रूप से सुख दिहस। मोतिहारी जिला के लइका सीधे ठोक दिहस। मोतिहारी जिला के लइका सीधे ठोक दिहस।